अपना निजे बरतुआरी एलो छियै। हाँ, बोलिए ने, बोलिए ने। ते लड़का कुछ कुछ ओकरा छै व्यवस्था उसा की ऐसे? मतलब व्यवस्था। व्यवस्था नया लेटरिन रूम बनेने छी। अरे जगहो जमीन छै कि नहीं छै? सारो ये तो सारो एकदम दिमाग खराब बोले थे कि रे। देखिए, उसको संपत्ति बहुत है। है कि मियो संपत्ति छै? हाँ, 300 बीघा जमीन है। है कि मियो 300 बीघा? हाँ, लेकिन उपजा नहीं हो छे। से कोन जमीन छै जी? पानी गंगा जी के और 200 सुने, 1 बीघा छे, ओकरा बोरिंग छे। बोरिंगो छै। लेकिन पानी नहीं दै छे। से कोन बोरिंग छै जी? ओ भथाय गेलो छे। सुनिए, संपत्ति में बहुत छे हमरो लड़का। हाँ। हाँ। अच्छा ये बताइए। हाँ। अपना दोनों छे किए के? हम दोनों भाई छिकिए। ओ बोले ये प्लाट खोली देलको। अच्छा हो छे, मने दोनों भाइये छको? हाँ, बाज के बा। अच्छा बड़ो के छो? हाँ, बड़ा हम छियै। बड़वा छै की? हाँ, बड़ा यह जेकरा में ज्यादा खाद पड़लो छे उ ठीक लो छी ज्यादा। सुनिए, हमरा त अंदाज नहीं लगे छी बड़ो उनी छी, बड़ो तो अपना छी। नहीं, यही देखो ने कहे छे भच भच करे जरा सारो। देखिए। हाँ। अरे हाँ, दोनों भाइये हैं। दोनों भाइये छिके? हाँ, भाइये। मने अपने पास लड़का छे? हाँ, लड़का छे। त लड़का जेबे? हाँ। हम मुनी देखल कोई दिनो। हाँ, जइबे, बम्बई में सर्विस करे छे। हाकिम ये बम्बई में? हाँ, ठेला चलाय छे। ठेला? नहीं। तो बाबा नहीं करबो बरतवारी। नहीं, सर्विस करे छे, हवाई जहाज ड्राइवर छे। अच्छा शादी किन को होते जी? शादी? हाँ। शादी हाँ। अरे सारो, तोरा कोना कलको की बोले रे, तोरा कहना छे रे? कल कल शादी केकरो तो हम बता दे हमरो। त करी ले। करी ला। सुनिए, अलग से बात करिए। ई सारो छिट खोपड़ी तोरा रे मारबो बेटा, सराद होतो तोरो, बियाह नहीं करबो, सराद करी देबो। अच्छा सुनिए, अच्छा अपना नी लड़की देखबे, अच्छा ठीक से हम लड़की के बोलाबै छी। बोलिए बोलिए, जल्दी जल्दी। अपना नी देखी ली, पसंद होते हाँ। हमरा बात विचार करबे। तब। हाँ, ठीक छै, तो बोलाइए ने। कने आर सुनिए, घर में मरद हमरो नहीं छी। मरद दूगो अम्मा छियै ने। देखिए, आलतू फालतू मत बोलबे, ठीक छै? हमा बोलाबै छी, देखै छी नुनू कन्ने गेलो छी, हमरो नुनू गे। भैया, नुन्नू नुन्नू। नहीं, तोरा माय कलके प्यार से नुनू कलके तो हड़बड़ाज के दिखबे। अरे नुनू के लिए एक छोटी बहन छी, ओकरा प्यार दुलारो से कहै छी। तो नुनू कलके तोरा माय के तो तोरा मारबो सारो जनरेटर भूताय के मारबो तोरा दिखे। बैठिए गए नुनू कब। भैया, नुन्नू काबो काबो। बिहार जाबो। अरे सारो, तो जात लेल है रे। नुनू कब उतरी गे, गए नुनू कब उतरी, छोड़िया कन्ना गेलो छी, के लिए जी खीरा खेत, छोड़िया कन्ना गेलो पते नहीं छी। बढ़िया भाई, आरिम गेलो छै केकरो से धमकी। खीरा खेत होते। सुनिए, अपना नी बर्तवारी में से अपना नी स्थिर रहिए, जैते गाँव। नुनू कब उतरी गे। हाँ, देखिए यह लड़की के हाँ गे मैया, अब हम की बोलबे, लड़का लड़की के गोला लगे छे जी। अरे सारो, लड़की के तो गोला कथी लगले रे? लड़की के लागल जे। तो गेलो ले एकरो। ओ हाय, देखे, लड़की गोला नहीं लाले छे, अपना गोला लगे जाय छले जे हुना बढ़ी गेले ओकरा। हमरा लगेले। अच्छा नुनू, अच्छा ठीक छै, लड़का बड़ा फुर्तीबाजी छै। हाँ, अच्छा सुनिए। लड़का कुर्सी तोड़ी देबो देहो पर। अच्छा सुनिए। हाँ, देखिए, यहाँ छोटी बहन छै हमरो, यहाँ एकटा बहन दुलारी छै हमरो। अच्छा हिन्ना आओ ने, ओए खाड़ो रे ने पूछा दे ने, हमरा से बियाह करनी तलो के। कुछ पूछबै की? हाँ, पूछबै ने। हाँ, पूछी ली। ए नुनू, हिना बा। हाँ, आगो सट्टो। अच्छा नुनू, अपने पढ़े छो? हाँ। कौन क्लास हो माँ? नाइन्थ में। नाइन्थ में। हाँ चलिस ते कम कम चलिस ते। अरे सारो मूर्खो रहते ओकरो चलते रे तो बोल। ए नुनु, अच्छा, what is your name? My name is Kabutri Kumari. वाह वाह, my name is Kabutri Kumari. English बोले छी इंग्लिश। नहीं, घोसपुर फरका। अच्छा नुनु, अपना शादी करे मन छे? अपना नहीं घर जिए जे घर। ठीके के जाओ। बनर से कोई लड़की- बरतवारी नहीं कोरिया। शादी करे मन होते तब, नहीं तो तोरा बिहार तो नहीं है तो तोरा का। तो के जो सीधे डायरेक्ट शादी करे मन कोई लड़की कहता हमरो शादी अच्छा करे। पूछे ए नुनु हे ना। अच्छा, खाना बनाल जाने छो? हाँ। 1 किलो साग में कते हल्दी पड़े छे? 5 किलो। तू ओइ के जे बोला जे रे। अरे सागो में नहीं, साग में हल्दी पड़े छी हैं? सागो में हल्दी पड़े दोस्तों ऐसो। ओइ बोला के जे भज भज रे। साहब पूछते हाँ सागो में हल्दी। चुप सारो बन बिलारो। अपने भाग लगा। अच्छा सुन ए नुनु। हाँ। अच्छा, लेटरिन रूम में के ठो पाइप रहे छे? 20 गो मने यहाँ से नहीं पूछल छी। अच्छा ठीक छे, लड़की छे बढ़िया। अच्छा नुनु, कपड़ा सिए छो अपना? हाँ। हाँ, सब जाने छे, सिलाई मशीन देले छी बहिनी के माँ, साया ब्लाउज स्वेटर मफलर सब कटम कुतै छी, सब जाने छी करेला। अच्छा, ठीक छै, कपड़ा सियन छै? हाँ। वाह। अच्छा सुनिए, गाना गाबै छै? संगीत? हाँ, संगीत। हाँ, संगीत जाने छी। अच्छा सुनेबो? अपना लड़की से हमरो पूछलो। हाँ। तोर अपना लड़का से हमहू कुछ पूछबा। आवा रे, तो बताओ बा। हमर लेटरिन जाइ छियै। चल चल, हाउ नहीं कर, पहले यहाँ जवाब दें, पहले बोलो, पूछो। अपना बैठिए। एन हिन्ना जी। आगे में यो सट लिए जाए हमरो में। चढ़ीज भाई उखले पर गिरे सारा। नहीं, पीरे को रख नहीं। नुन्नू आबो जाइ छियै। नहीं, तेरा बाप के तो सारा। एन अपना कहाँ से लो छे जी? हम्मा my पेटो से लो छियै जी। आगे मैया, कैसे मामा पेटो से लो छे जी? अरे सारो, तोरा कोना कल को भैंसी पेटो चले चले हाय से बात बोल जरा। ए लड़की, देखिए, लड़की का बहन, आपको पूछना गलत हो गया, आपका गलत हो गया पूछना। देखिए। हाँ, आपका गलत हो गया। गुस्सा मत बढ़ाइए। नहीं, आप कहती हैं कि डायरेक्ट बोलते हैं, नुनु कहाँ से लो छो? तो आई कहती हो, ए नुनु, अपने कहाँ घर होले, कहाँ मकान होले, तबन ये कहती है। तो डायरेक्ट जो कहाँ से लो छो, तो तबन के लोगों घोड़ी पेटो से लो। ओ, हमरे गलती होले, दूसरो नाम छै की? हाँ, नाम नहीं। तबा? कहाँ से लो छो पूछ लो। ओ ए नुनु, अपने कहाँ घर होले नुनु? हमरो घर लैलख ममलखा, थाना समर, जिला भागलपुर। हाँ। आ तोरा जन्म कम होलो? जनाब, हम ख्याले नहीं जे कोठी तोरा बोले कहाँ। नहीं, तोरा चूल्ही लगलो जो।